नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, सोमरा 8 बजतो ही आप सबरी मोने घणी घणी उडीक रेवे। और आप सब हेताळू श्रोतागण 8 बजते ही पधारो, तो आप रे हमें हर रोज री भांति एक बहुत ही सुंदर मारवाड़ी बात लेन आया करूं। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, वा है एक सौतेली माँ। सौतेली माँ आपरी संतान ने कितो दुख देवे और किण प्रकारूं बोरे हाथे व्यवहार करे। इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और चैनल माथे आप पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लीजो। पुराने जमाने री कोई बात है, एक कोई नदी ही, उण नदी रे किनारे एक गांव हो। उण गांव रे मों सब लोग रेवता, वे सब सुख समृद्धि रे हाथे रेवता। उण गांव बारे एक कोई घर हो और वो एक ऐसो आदमी हो, भगवान शिव रो भगत हो, भगवान शिव री माला फेरतो, लेकिन गांव बारली साइड, गांव दूर थोड़ो घर हो। ईश्वर री एड़ी कृपा बणी, दो बच्चियां ही, लड़कियां, और वे लड़कियां 12-12, 13-13 साल री वेगी। और उण लड़कियों री माँ, उण आदमी री स्त्री, वा खत्म वेगी। तो घरे मों मिनख हाल जावे, जणो फोड़ा तो पड़ी ज है। घरे मों बहुत कमी वे, बहुत कमी महसूस वे। और उण दोनों लड़कियों ने छोड़न गई परी, और वारी माँ नी, पिता ने उण माँ रो प्यार ही उण लड़कियों ने देवणो पड़्यो। दो बेटियों और वे एक पिता, तीन जणा ही नदी रे किनारे वोरो घर हो, उण घरे मों रेवता। यूं करते करते कई दिन वर्तमान बीता और कोई भाईसेण आया और भाईसेणों कह्यो, भाई, थोरे घर में स्त्री नी है और आपरो घर भाग गयो, तो क्यों नी कोई थोरे वास्ते मैं कोई टाबर ढूंढो। वो आदमी बोल्यो, मारे दो बेटियां हैं, अगर आप मारे वास्ते कोई टाबर ढूंढो, मैं दूसरो ब्याव कर लूं। आने वाली पत्नी जकी मारे आगे लड़कियों और वास्ते तो बा सौतेली माँ है, वा माँ और हाथे केड़ो व्यवहार करेला और केड़ो ख्याल राखेला, पसे ही मारे गले देण वे जावे, इण वास्ते मैं ब्याव शादी करूं ही नी। गांव रा कोई अच्छा मिनख आवे, बोलिया, भाई, थारे वास्ते कोई हकरो टाबर ढूंढो, थारे आगे दो लड़कियों और ख्याल राखी, अच्छे घर रो टाबर ढूंढन थारे लाओ। और उण आदमी हाँ भर ली। अब वे दोनों लड़कियों ही मन रे मों राजी हुई, खुश हुई, कह्यो, पिताजी दूसरो ब्याव करे और मोरे माँ लावे, माँ रे हाथे में बड़े प्रेम रे हाथे रेवो। और अब वे लड़कियों ही मन में राजी हुई और पिता री जान छड़ा दी। जान छड़ाई, घरे में कोई चीज री कमी नी, हर चीज वने उपयोग करने, उण घरे में हर तरह रो संसाधन हो। अब जान छड़ी और जान छड़ी जणो ब्याव वे गयो और आपरी पत्नी ने वो घरे लेन आयो। घरे ला और उण आदमी आपरी पत्नी ने कह्यो, ए जो मारे दो बेटियों है, मारी पहली पत्नी री ए दो बेटियों है और थू इने माई ज है। हकीकत ही मारे काळजे री टुकड़ा है और थू इने माँ रो प्यार दीजे। और वा मासी मुई माँ, वा के बिल्कुल मैं औ दो लड़कियों ने मारो ज प्यार देऊं। औरे बिसे और मारे बिसे तो कोई भेदभाव मैं राखणो सवाल ही कोनी। मैं भेदभाव राखूं ही के वास्ते? ए मारे तो लड़कियों जड़ी है, लड़कियों ही जे मारी ज है। क्यों औरी माँ तो सल बसी गई परी। अब आप मने परणीजन लाया हो और आप मारे हाथे ब्याव कियो तो मैं इन लड़कियों रो ख्याल तो मैं ज राखूं। अब वा देखो, केवणो कितो होरो है और निभावणो कितो दोरो है। केवते तो केव दियो, लेकिन आणे वाळो समय है, उण समय जवाब दे दियो। अब कोई एड़ी एक समय वो आदमी कोई बारे गयो, बारे गयो कोई मेहमानों में, उण जगह एक एड़ी वस्तु जीमन आयो। घरे आन आपरी पत्नी ने कह्यो, एड़ी जेड़ी वस्तु मारे बणा। एड़ी मिठाई वो खान आयो तो पूरो ही पूरो सामान लान आपरी पत्नी ने दियो। कह्यो, ओ सामान पूरो और इण सामान री जेड़ी मैं मिठाई खान आयो हूँ, वा ईज मिठाई मारे बणनी चाहिए, वेड़ो ईज भोजन मारे बणनो चाहिए, बीजो भोजन मैं जीमूला नहीं। अब वा पत्नी कोशिश कर जेड़ो भोजन आपरे पतिदेव जीमन आया, वेड़ो ईज भोजन बणाई दियो। हाथ ही भेळा खवीजे। भोजन बणायो, आपरे पति ने भोजन जिमायो, खुद भोजन करियो, लेकिन उण दिन उण लड़कियों ने भूल गई। अब वे छोटी छोटी लड़कियों ही, 12-12, 13-13, 14-14 साल की, आपरी मुई माँ ने कह्यो, माँ, आप कांई बणायो है, म्हे भी जीमो। माँ कहे, थारे वास्ते बस्यो कोनी, और थोड़ो सो बस्यो है जको थे दोनों जीम लो। अब वा जकी मिठाई ही दोनों बच्चियों ने जिमा दी। आप अच्छो कोई भोजन बणावे तो लड़कियों ने जिमावणो जरूरी है, नी जिमावे तो ही बैठे कोनी। आपरे पति ने कह्यो, अब घरे में चीज वो थाने थोड़ी ज्यादा लाणी पड़ी, क्योंकि आपे जणा घणा हो घर में, दो तो आपे दो लड़कियों हैं, चार जणा हो। आप कम वस्तु लाओ तो चीज कम बणे, तो मैं कईं तो आपरे लड़कियों ने जिमाऊं, कईं मैं जिमूं, कईं मैं आपने जिमाऊं। अब वो आदमी जद भी चीज लेवणे जावे, कोई भी घर में सामान लावे, तो वो कम कदे ही नी लावे, घरे में सहीजे जको पूरो सामान लावे। इयों करते करते कई दिन वर्तमान बीता और जकी उण लड़कियों रे सौतेली माँ ही, उणने एक बच्चे जन्म लियो। बच्चो जन्म लियो और उणरी गोद भरीज गई। और वे जकी बड़ी बहन री दोई लड़कियों ही, वे खारी आंख वे जेड़ी लागण ढूकी। और वां लड़कियों ने कह्यो, थे घरे बैठी बैठी कांई करो, घरे थे कांई काम करो नी, थे यूं करो, बारे जाओ, लकड़ियों लावो और गायों रा पोटा नाखो, गायों रा जको ठाण बुआरो, गायों ने सारो नाखो, बांटो दो, दुओ। और जिण समय में बिलोणे करणे री टेम आवे तो खुद करे, मोकण आपरे हाथों में मेले। उण लड़कियों ने तो आंखें ही नी बतावे। अब वे एक दिन जंगल रे में लकड़ियों लेवण वास्ते गई दोनों बहनों। माथे तावड़ा तपोड़ा, बड़ी प्यास लागी, लेकिन उठे नेड़ो कोई पाणी नी हो और पाणी बिगर बे करे कांई। छोटोड़ी बहन ने कह्यो, थू बाई अठे बैठी रे और मैं थारे वास्ते पाणी लेने आऊं। अब वा बड़ी बहन पाणी लेवणे वास्ते गई, कठी बुगला उड़ता देख्या, उठे पूगी। उण जगह एक महल हो, महल रे बारे चौकी रे माथे घड़ो पड़्यो, लेकिन वो घड़ो खाली हो। अब उण घड़े रे जान हाथ दियो, उण मकान रे मूं आवाज आई, उण देखियो मांय कुण है, जावा दे कोनी। अब वा लड़की जई उण मकान रे मांय गई, अड़ने छोटी बहन आपरी बड़ी बहन ने अडीकती रहगी। करे कांई, थोड़ी देर जो बा तो बेहोश होगी। और उण समय रे में उणी नगरी रा कोई राजा हा, राजा उठे आया, उण लड़की ने, छोटूड़ी ने बेहोश होड़ी देखी, विचार कियो, आ लड़की बेहोश होगी, हुयो कांई इने। राजा रे कने पाणी हो, उण लड़की रे होठों रे माथे पाणी रा छटका दिया, पाणी पिलायो। लड़की झट देतणी बैठी हुई और राजा ने प्रणाम करन खड़ी रह गई। और उणने शंको आयो, कह्यो, महाराज, आप कुण हो? राजा कह्यो, मैं राजा हूं इण नगरी रो और थू मारे हाथे आ जा। राजा उण छोटोड़ी बहन ने, छोटोड़ी लड़की ने आपरे दरबार रे मों लेने गया और आपरे दरबार रे मों ले जा है आपरे दो राजकुमार हा। एक छोटो राजकुमार घरे हो, उणरे हाथे ब्याव करा दियो। ब्याव करा दियो और बड़ो राजकुमार हो, वो कईं एक शिकार खेलने वास्ते बारे गयो। उण जगह कोई दानव हा, कोई जादुई विद्या जाणता, बांरे पल्ले पड़ गयो और उणरो घोड़ो ले लियो, अस्त्र शस्त्र सब ले लिया और उण शरीर रे मों पूरी पूरी कीलां ठोर दी, हुइयां ठोर दी। अब देखो, हुइयां ठोर उण महल रे मोंय नोख दियो, जिण महल रे मों वा बड़ी लड़की गई। और वा लड़की उठे जान देखे एक युवक राजकुमार और तड़फा तोड़े, पूरे शरीर में हजारों हुइयों सुबो दी। उण देखियो रे आ हालत, जेड़े एक पाड़े कागज पड़्यो। और उण लड़की बड़ी कागज उठायो, कागज पढ़्यो, कागज रे मों लिख्योड़ो के जको भी म्हारी ये 100 कीलों बारे काढ़ दे। कीलों ही बारे काढ़े और उणे बाद रे मों इण महल रे मों हौद भरावे, उण हौद रे मों मैं हिनोन करूं तो म्हारो शरीर हावळ हो जावे, नहीं तो मैं हावळ नहीं हूं। राजकुमार ने कहूं है कि बे जादुई विद्या आळी ही नी, वे आ चीज बात करी जणो राजकुमार पाने रे माथे उण समय रे मों लिख दी। जकी जादूगरणी ही, बे तो उठूं गई परी। और उण राजकुमार आ बात तो हुणी, लेकिन बाद रे मों तो बेहोश हो गयो। और सेतो हो जणो कागज लिखन आपरे हर निकाल दियो। उण लड़की वो कागज उठायो, कागज रे मों सब लिख्योड़ो पढ़्यो, अन उण कीलों बारे काढ़नी शुरू करी। एक एक, एक एक, दो दो, एक एक, दो दो काढ़तो, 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 100 ही कीलों बारे काढ़ी। बारे काढ़न पाड़े हौद भरायो और राजकुमार ने हाथ पकड़ उण हौद रे मों स्नान करायो। जिण टेम रे मों राजकुमार हिनोन करते पौण राजकुमार हावसेत हो गयो और वा बड़ी लड़की उणने बहुत बड़ो संकोच होयो, हंको आयो। कह्यो, अरे मैं इण युवक ने जीवतो कर दियो, लेकिन वो तो म्हारे होमे होमे जोवे। युवक कह्यो, आपरे कमी कईं है? आपरे मन रे मों एड़ी उदासीनता क्यों है? आपरे तकलीफ क्यों है? आपरे दुख क्यों है? आ बात करो। अब वा बड़ी लड़की कह्यो, कोई प्रकार रो दुख नहीं है। आभे नोकी है, धरती झेली है और मने अठे आवणो पड़्यो क्योंकि आपने बसावणा इण वास्ते। अब राजकुमार उण बड़ी लड़की ने ले पाणी बीजो पिलायो और आपरे दरबार में गया। उठे जा आपरे पिताजी ने हेंगों पहला बात करी, कोई एड़ी एड़ी लड़की ने मने जीवतो करियो। अब राजा कईं कीनो, उण लड़की रो ब्याव आपरे बड़े राजकुमार हाथे करा दियो। अब बे दो ही बहनों, राजा रे दो राजकुमार हा, छोटे राजकुमार रो ब्याव पहला राजा छोटोड़ी लड़की रे हाथे करवा दियो, बड़ी लड़की रे हाथे ब्याव उण राजकुमार कर लियो, राजा करवा दियो। और बे दोनों लड़कियों राजा रे घरे राजकुमार री राणियों बण गई। अब यूं करते करते कई दिन वर्तमान बीता, दन जाता जेज नी करे। एक दिन जको सौतेली माँ रे गर्भ हूं लड़के जन्म लियो, वो ही लड़को, वारे तो बे भाई लागतो, जकी बे दो लड़कियों ने पहला बारे लकड़ियों लेवण वास्ते मेली, वारे भाई लागतो। अब उण उठे तो बे पोंतरो ही पड़ गयो बने, सौतेली माँ ने। पराये री औलाद माथे प्यार कुण दे तो? किने स्नेह है? दर्द किने वे? दर्द उन्ने वे जकी चीज उन्ने प्यारी वे और वा चीज उन कनूं दूर जाती रे, उन्नूं अलग हो जावे, उन्ने दर्द होया करे। बाकी पाड़ोसी रे कितो ही नुकसान वे तो पाड़ोसी ने कदी दया नी आवे, क्योंकि वो नुकसान उन्ने नी होयो, वो नुकसान पाड़ोसी रे होयो। इण वास्ते इती बात ने वो दिल माथे नी ले, और जितो पाड़ोसी ने धन आले धणी ने जितो दुख वे, इतो दुख पाड़ोसी ने कदी नी वे। माँ बाप उण बात ने पोंतर गया, बात तो खासी लंबी होगी। और एक दिन वो सौतेली माँ रो लड़को हो, वो बड़ो ही वे गयो। वो लड़को बड़ो होयो, जड़े उण लड़कियों री बच्चा होया। और एक दिन वो लड़को नदी किनारे फिरतो, फिरतो, फिरतो कठी गयो न हमें कोई राजकुमार मिलिया। और बोरे हाथे कोई आपस में लड़ाई, झगड़ो, बहसबाजी हुई। इण वास्ते वे राजकुमार उन्हें पकड़ और राजा रे दरबार रे मों पेश कर दियो। अब राजा रे दरबार रे मों पेश करियो, राजा कह्यो, भाई थू कुण है, किणरो बेटो है, कठों आयो है और थे म्हारे राजकुमार ने सताया, इण वास्ते थने कड़ी हूं कड़ी सजा मिली, थने मौत री सजा मिली। राजा आदेश दे दियो। अड़ने मौत री सजा दीनी। वे जको राजकुमार री पत्नी ही वे बहनोई ही, वे बड़ी माँ री है, छोटी माँ रो, दोई पिता दोनों रे हागी जा। अब उण पैसाणो बताई के फलाणे फलाणे गांव रे मो नदी रे किनारे मारो घर है और फलाण जी रो मैं बेटो। राजकुमार और दोनों पत्नियों तक आ बात पहुंची, बे दौड़ती दौड़ती आपरे पति देव राजकुमार ने कह्यो, रे आपरे पिताजी ने को इन लड़के ने फांसी नी दे, अने अठे बुलाओ। और वो लड़को राजकुमार री पत्नियों कने गयो और वे कह्यो, भाई भलो आयो, और थने फांसी दे, कऊँ कारण दे, थे कऊँ गलती करी? के मैं छोटे छोटे बच्चों ने सताया, इन वास्ते मने राजा फांसी दे। के जा थारी फांसी म्हे रुकवा दे। उण लड़के पूछ्यो, थे हो कुण? के लेकिन थारी म्हे बहनों हों। थारे एक बड़ी माँ होती और उण बड़ी माँ री म्हे दोई लड़कियां हों और थारे म्हे सगी बहनों हों। लेकिन हैंग बात बताऊं तो मोरे अच्छो नी लागे, मोड़ो लागे, इन वास्ते थने सब बात नी बताऊं। और उण कह्यो, बहनों, थने बात तो बतानी पड़ी, मैं थारो भाई हूं जणो तो बात बताओ। कह्यो, बात बतावां जणो तो मने थने जके जन्म दियो हो, वा माँ मने बहुत बड़ो दुख दियो और मने जंगल रे मो बारे काढ़ दी, मोरे मो अबकी पड़ी, अबकी रे मो मैं राजकुमार रे हाथे ब्याव मने करनो पड़्यो। भाई रे मन रे मो, अंते रे मो बहुत बड़ो दर्द होयो। घरे गयो, घरे जान माताजी ने पिताजी ने बात बताई कि आज मारी फांसी ही, लेकिन मारी दो बहनों नी वे तो मारा आज प्राण निकल जाता, राजा मने फांसी दे देता। और उण लड़के री माँ कह्यो, थारी बहनों कई? कई कहूं, मैं तो जाणू कोनी, पण आपने तो याद वेला। मारे पिताजी एक ब्याव पहला भले करियोड़ो गयो हो, और उण माँ रे दो लड़कियों ही कि नी ही, तो बे कटे? बे तो कटे ही बारे लकड़ियों लेवण गई, उन्हें बाद में पासी आई कोनी करने की। नहीं माता, आप बहुत बड़ी भूल कर रही हो, आप बहुत बड़ी गलती करो। वे मारी हगी बहनों हैं, थे बोने बारे काढ़ दी और वारी कदर ही नी करी, थे बोने दुख देवती। इन वास्ते वे अटू घर छोड़न गई और वे नी होती तो आज मारो वो जीवन नी हो, मारी मौत आ जाती और मने राजा मार देता। और बहनों री वजह हूं मारी आज जिंदगी है। अब देखो वा माँ री आंखों उगड़ी है, पिताजी री आंखों उगड़ी है। वे आपरी पुत्रियों मिलण सारू राजा रे दरबार में पूगा और राजा कह्यो, नहीं, थे थारी पुत्रियों नहीं मिल सको, क्योंकि थे बहुत बड़ी गलती करी। वे कहे, राजन, म्हे आपरे जिता बड़ा नहीं हों, म्हे गरीब हों, म्हे गरीब हों, आपरे आगे तो म्हे कुछ नहीं हों, लेकिन वे पुत्रियों मारी है, इन वास्ते मने एक बार माफी मांगण दो। मैं बार तक क्षमा मांग लूं और मोरे माथू पाप कहीं हड़को वे तक मैं पाप रा भागी हो जाऊं, मैं बहुत बड़ा दुखिया रहा। राजा कह्यो, कोई बात नहीं, जाओ मिल जाओ। वे दोई बहनों है जको सौतेली माँ मिली और सौतेली माँ रे आंखों में पानी पड़े। बहनों कह्यो, माताजी आप रो क्या वास्ते? कह्यो, हे पुत्रियों, मने माफ कराओ, मैं थोरे हाथे बहुत बुरो बर्ताव करियो, थोरे हाथे मैं धोखो करियो, इन वास्ते मने माफ कराओ, नी तो मने तो कठे ही ठोड़ नी है। वे पुत्रियों कह्यो, माताजी, मैं तो माफ उण दन ही आपने कर दियो, आपने तो मैं तुंकारो दियो कोनी, न पिताजी ने दियो, न आपने दियो। आप जो चाहो वो आप कियो, लेकिन मोरे मन रे में तो आपरे प्रति कोई गलत भाव नहीं है। अब सौतेली माँ ने पछतावे रे अलावा तो बाकी कई हो सके। वे तो दोनों ही राजकुमार हाथे ब्याव कर लियो, अबे तो कोई बात केवड़ी बणे नी आवे। बे माफी मांग और वने कह्यो, माताजी, मारे माफ कियोड़ी जे, मैं आपने कोई प्रकार रो दोष नहीं दूं, न थोरो नाम लूं। अब वे पति पत्नी और वारो लड़को वे आप आपरे घरे आया और बे दोई बहनों एक राजा रे राजकुमार रे हाथे बे दोनों ब्याव कियो और बड़े आनंद रे हाथे उठे रेवे। और अठीने वा सौतेली माँ, सौतेली माँ रो बेटो, पिता, तीन घर में सदस्य, लेकिन घर में कदी सुख शांति नी हुई। एक कन्या ने घरूं बाहर निकाली, इन वास्ते इतो है जको वने बुरो फल मिलियो, इतो वने दंड मिलियो। जिंदगी रे मुई बे सुखी नी हुया और पल पल बोरे मन रे मो दुख, बोरे तन रे मो दुख, बे जठे पग भरे उठे बोरे दुख ही दुख है। बे सुखी नी हो सक्या, क्योंकि बे आपरे पेट री पुत्रियों ने दुख दियो, और पेट री बेटियों ने दुख दे, वे कदी सुखी नी वे। और महात्मा मीराबाई आपरे एक भजन में कहे, पहलो अनरथ है दुनिया में, पहलो अनरथ है दुनिया में, कन्या वेश नर खावे। कन्या तणो नर पैसो लेवे, वो नरकों में जावे रे सांवरा बेगो आव। आव आव मारा श्याम सुंदर, थने भगत बुलावे रे सांवरा बेगो आव। बीजो अनरथ है दुनिया में, बूढ़ा ने परणावे। बूढ़ा होया पसे बांधे सेवरो, लोग हंसावे रे सांवरा बेगो आव। तीजो अनरथ है दुनिया में, गऊ माता दुख पावे। बूढ़ी होया पसे सारो नहीं देवे, ज्याने गिदड़ा खावे रे सांवरा बेगो आव। चौथो अनरथ है दुनिया में, धरती माता दुख पावे। और पापियों रो पाप निवारो, ए नरका में जावे रे सांवरा बेगो आव। उम्मीद करूं आपने ओ वीडियो पसंद आवेला। अगर आपने ओ वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो और चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन शाम रा 8 बजते ही। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।